सिंध अंदर हलंदड़ राॼूणी खूनी तकरारनि जिते हज़ारे अमड़ियुनि जूं झोलियूं खाली कयूं आहिनि केतिरियूं ई वञूं बेवा त हज़ारे सिंध जा कुंदड़ पुट कुहाए छॾिया केतिरा ई ॿार यतीम करे छॾिया आहिनि हिननि राॼूणी तकरारनि सबबि जिते ख़ानदाननि जा ख़ानदान तबाह थी विया आहिनि त तकरारनि सबबि इलाइक़े जो अमुन अमान ऐं महिशियत सां गॾु तालीम पिणु सख़्तु मुतासिर थी आहे रते दे दे तालके में बि केतिरा ई राजूणी जहिड़ा हलंदड़ आहिनि जंहिं सबबि इलाइके अंदरु बेचैनीअ सूरत आल आहे रते देरे जे मूसा जी वांढ ऐं वधापुर जे घांगरा बिरादरीअ में हलंदड़ खूनी तकरार खे पंद्रहं साल गुज़री विया पर अञा मौत जो राकास धुरनि मथां हर वक़्तु लामारा ॾींदो रहे थो

हे असां न मां मेड़ी बि वठी वियोमांसि क़ुर खणी वियोमांसि पंजाहु माण्हू वठी अच मुंहिंजे मथां हमिलो कयईं लोड़ो छा ॾियईं उहा मुंहिंजे पासीं क़रान नियाणी वठी वियो मूंखे जबान जे पंद्रहं हज़ार जहिड़े सभु दूरियूं हर वक़्तु हथियार बंदि रहनि थियूं ऐं आज़ादीअ सां घुमी फिरी नथियूं सघनि तोड़े कारोबार बि नथा करे सघनि आहे भतो घोअण ते भतो न ॾियण ते मुंहिंजो दुकान खे ताल आहे हिकिड़ो क़ुर जहिड़े सबबु धुरियुनि जूं सवे एकड़ ज़री ज़मीनूं बंजर थी वियूं आहिनि पर उन सां गॾु संदन ॻोठ में हलंदड़ स्कूल बंदि थी विया आहिनि उस्ताद स्कूल में नथा अचनि हिननि जा ॿार तालीम ताली खां महिरूम बणियलु आहिनि ॻोठ वधापुर जे रहवासी घांगरा बिरादरीअ जी ॿिए दौर जे माण्हुनि जो चवण हो त दीदार घांघिरे जे कतल जे केस में बेगुना हिननि जा नाला ॾेई फासायो वियो हुओ जितां तकरारु वधियो असुलु ॻाल्हि इहा त हे जहिड़ो असांजो असुलु न आहे असुल, असुल जहिड़ो अशरफ अशर जो उन खां बाद में अशरफ जो भाउ दीदार मारायो हुओ उन खां पोइ दीदार वरी अशरफ मारियो इन जहिड़े सां असांजो वास्तो ताला को बि कोन हो उहो हलंदे हलंदे ज दीदारु मरी वियो त हुननि असांजा बेगुनाह नाला ॾिना मोजो नालो हुन ॾिनो अरीनवास गांगर जो नालो ॾिनो बोतार असांजो मेहराब जो नालो ॾिनो हुनजे भाइरनि जा नाला ॾिनई पोइ असां हुन जेको कंदा रहियासीं त बाबा जहिड़ो तव्हांजो अशरफ असांजी असां सां नाहे महिरबानी करे असां चारि ॻाल्हियूं कयो पोइ हुननि असां चारि ॻाल्हियूं कोन कयूं इनकार कंदा रहिया पोइ हलंदे हलंदे वरी हुननि मुंहिंजो भाउ मारायो उन खां बाद में हिन वक़्त ते हलंदे हलंदे त आख़िरकार इहो त हिन वक़्त ते टे टे माण्हू असांजो मरी विया आहिनि टे माण्हू होॾो मरी विया आहिनि जेके हिन वक़्त ते मुंहिंजो खून भाउ जो नथा मञनि मुंहिंजी ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजे भाउ हेॾो मारिजी विया अब्दुल वाहद अदल नबी घांगरो आब हुसैन ॿियो मुंहिंजो भाट जो, जो शाह जे बि हुन ज़ख़्मी कयो आहे उन ॿ माण्हू ॿिया बि ज़ख़्मी आहिनि हिकिड़ो बुरोई आहे हिकिड़ो खोसो आहे पोइ असां मूंखे आख़िर दीदार जे केस में हुन नालो ॾिनो मां अठ साल जेल में हुउमि पोइ पोयों मां जेल में हुयुमि त हुन मुंहिंजो भाउ बि मारायो अदुनबी मुंहिंजो सौटु बि मारायो मुंहिंजे भाटे हुन गोलियूं बि हणियूं पोइ हे टपड़ खयूं पंज अठ साल टपड़ खी हल्जा तो पंज अठ साल जेल में तो लिखस तेज हुआ, कोना जो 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 मुझे भारन के वड़ो हुआ। को जमीन गहराबाद पे वक्त पन छोज असाजे, असाजे जो मुझे भारन के तमाम वो लोड़ आया ना को अस मतों खून जहाँ एफ आई आर कराया ना को असो मतों को लोड़ आया अठ साल भा जो जेल में हु असन हर्जन खर्चन में अची करे भाव को आज़ाद कराया नाक हाँ सही जेल में लोड़न बे दर पद कदर सही ना, ना।, ना। है, है। तो ना घो ही खराब कर हाँ अच्छी धारे गुंडा झंझ में शिकारपुर केस रत धीरे खून जहास है हर पठान यो डीएसपी वो उनको रुश्वत वी आन के जबरदस्ती आबादी कराए तो उन बदमाशन धारियल गुंडन से गुड पा पुलिस बिठी आ डीएसपी बिठुआ आ अची जबरदस्ती हर कराए जमीन आबाद कराए तो उन्होंने पैसा वी बिठी जी मुझे भाव मरे तो है उन वक्त किक हम चालू तो करें गाड़ियो तो मुझे डोहारी मुझे दुश्मनो भी ना तो मा बे जन किए इन जहिड़नि जे करे असांजे स्कूलनि जा ॿारनि जा, जा निज़ाम ख़तमु थी विया स्कूल जी पोज़ीशन ॾिसी आया हो भी ना को बि निज़ाम असांजे सिधो न आहे जहिड़ो बर्बादी आहे बाबा कोएर चवंदो मां पंहिंजा ॿचा झंझल में जेड़े में विझां रोज़ु रोज़ु रोज हुकूमत रेटियूं करे घरनि जा नुक़सान करे वञे को बि राज़ी न हूंदो को ख़ुशीअ जहिड़ो कमु न आहे जो, जो माण्हू जेड़ो कंदो असांखे मजबूरनि जहिड़ो ॻीचे में विधो वियो आहे जहिड़ो असुली सिर्फ़ु कांगिरे जो राॼूणी फ़ैसिलो करण लाइ राज़ी त आहिनि पर नवीद घांघिरे जो भाउ आबिद घांघरो जेको बदीन वारे इलाइक़े में पुलिस जे मुबीना मुक़ाबले में मारिजी वियो हो उन जो क़तलु अॻिली धुर मञण लाइ तयारु न आहे संदसि भाउ नवीद घांघिरे जो चवणु आहे त उनखे क़तलु कराइण में मुख़ालिफ़ु धुर् जो हथु हुयो जेसीं ताईं उन जो क़तलु न मञींदा फ़ैसिलो न कंदुसि पर बशीर घांघिरे वारी धुर आबिद घांघिरे वारो क़तलु मञण लाइ तयारु न जी आहे जंहिं सबबि पंद्रहं सालनि खां हलंदड़ हिन तकरार जो राॼूड़ी फ़ैसिलो न थी सघियो आहे रते देरे में हलंदड़ हिन राॼी तकरार सबबु ॿिन्ही धुरिन खे हर वक़्ति हमिले जो ख़तरो रहे थो ऐं ख़ौफ़ सबबु पंहिंजूं ज़मीनूं आबादु नथा करे सघनि पर हिक ॿिए मथां फायरिंग जा केस दाख़िलु कराए हिक ॿिए खे पेसे लिके लिके में पिणु अर्जी करे रहिया आहिनि इलाइक़े जे चङनि मुड़ुसनि बिरादरीअ जे सरदारनि पगदारनि पुलिस इंतिज़ामिया चूंडियल नुमाइंदनि तोड़े सिविल सोसाइटीअ खे किरदारु अदा करणु घुरिजे जीअं जी रतो दुरो में हलंदड़ हिन ख़ूनी तक़रारु जो राॼूणी फ़ैसिलो कराए इलाइक़े में अमन कराए सघिजे